बाबूजी के मूर्ति बनवाबो। हर एक पुत्र के बूढ़ा सिंह जी हर एक पुत्र के कर्तव्य कि जब माई बाप मर जाओ अरुण भैया जैसे देवी दुर्गा के मंदिर हमनी के गांव में चंदा मांग के बनाई ले हर एक पुत्र के कर्तव्य कि अपना माई बाबू के मूर्ति बनवाबो। हमरे ना अब पूछला का है हम अपना बाबूजी के मूर्ति बनवा देते लेकिन नौखी बनावत का है कमलवास कुंवर हमर गुरु हवन इनकरो गुरु हवन तो कमलवास कुंवर जी के गुरु हमारा गुरु जी के गुरु गायत्री ठाकुर मानस के बहुत बड़का व्यास आ उनकर गीत राजन जी महाराज से लेके बागेश्वर बाबा प्रेमानंद बाबा सब कोई गावेला। भिखारी ठाकुर के मूर्ति बन गई छपरा में महेंद्र मिश्र के मूर्ति बन गई बनल गौतम तूफान महात्म बाबा के मूर्ति बन गई। हम अपना बाबू के मूर्ति काहे नहीं बनवाबो ताहरा लाज सब व्यास के मूर्ति बन गई आ गायत्री ठाकुर के 1 करोड़ चेला बारे लेकिन 4 हाथ जगह ही चोटा नहीं दिया कि गायत्री ठाकुर के मूर्ति बक्सर चौराहा पर लाग जाओ। तू जहिया गायत्री ठाकुर के मूर्ति बूढ़ा बनवा देबो अब वही समय में अपना बाबू के मूर्ति हम मटिहान चौक पर ना लगा देनी तो फिर वो दिन से कपार छिलवा के गधा पर घूम जमाना तो तरह के जूता पहना के घुमाए। अब बताई गायत्री ठाकुर हमार दादा बारे हमारा गुरु के गुरु बारे नु अगर उनकर मूर्ति नइखे बनल आय अपना बाबू के मूर्ति बना दे तनी तो गाड़ी पड़ी सरस्वती मैया श्राप दी है। तू अगर गायत्री ठाकुर के असली पोता हव ओमे हमहू दे में 1 लाख रुपया आ तू मूर्ति तैयार करो आय अगर ना बनौला 1 महीना के अंदर तो अरुण भैया रौरा से लाइव वीडियो बनवाए आ इनका के गांव भर उघारे घुमवाए भाई जननी अलबेला के जोरे खड़ा होके में तीसी चरक जाई गाड़ी से जीतबो गाड़ी से कलाकारी से ना छिड़क जाई हई बता के ताव पर एगो छोलनी धिकाई ए अरे बूढ़ावा के हेने होने आगे पीछे अगुआबो के नुगारी होला अरे बूढ़ावा के हेने होने अरे सगरो दगाई अब पंडित जी खिसिया गइले के मर्दे लगन के दिन बा जब लगन रहेला भैया देव कुमार भैया मिथुन भैया तो जब लगन रही अरुण बाबू तो पंडित जी लोग खिसिया जाए के बे तो ए तमा ना कोइले वो घड़िया बोला के बेइज्जती कोइले बारो हमरा देव कुमार भैया के बेटा के तिलक में जाए के बा पंडित जी कहत रहन जल्दी से ना काम करा लोग ना तो हम छोड़ के चल जाबो सब ए बाबा रोकी तो मौगी लोग चाची लोग हमनी के बहिनिया लोग गरियावेला लोग पंडित जी पीनी की है नु तब बाबा लोग के पारंपरिक गीत हो पंडित जी लोग के होई त बुरा मत मानो माई लोग आवेला कि पंडित जी के झोरिया में मोइनी बच्चा देवे रे कि पंडित जी के झोरिया में मोइनी बच्चा देवे रे आ पंडित जी कहेलन हमार बहिनी बच्चा देवे रे कि बूढ़ावा के कोठावा पर मोइनी बच्चा देवे रे आ बूढ़ावा बहु कहत बा कि बूढ़ावा बहु कहत बा ओकर बहिनी बच्चा देवे रे पंडित जी के मनावल जाला खिसियाई मत बाबा जल्दी से ना धान बटाई आ धान बटाइला के बाद में चुमावन होखे आवता तो अरुण भैया तनी 2-4 आदमी के नाम हमरा के देव कुमार भैया इनके पर छोड़ दी 2 गोला काहेला भौजाई लगे लोग भवे लगे लोग पैसा ही ले ले बारन तो गाड़ी मान ले के हमरा मेहरारू को चाहिए इनका मेहरारू को चाहिए गलती इहा के लोग नइखे सुनो इहा के लोग के गाड़ी नइखे देवे के गोपाल गाड़ी हो चुमावन होता आबो हई के बारी इहे नु बारी के हो बूढ़ा सिंह बहू अरे बाप रे बा ई बाबारी इनकर ससुर मुख्यमंत्री भइल बारे सम्राट चाचा अरे बाप रे बा आज तू ही बूढ़ा बहू भौजी हाँ तो यारे बूढ़ावा बके चुमे जानी दी है रे माई के करा से
देव कुमार भैया से छुआ के ई तो आयल हौ रे माई। एमे जे ढोलकवा बजावत रे मंदारी पसवान जी हवन बक्सर के। हई मंदरिया बके चुमे जानी दी है रे माई। हमारा मिठू भैया पुरस्कार देले बारे एकदम ठीक बा ऐसा ही होई। अरे मिठू भाई से छुआ के ई तो आयल हौ रे माई। छुआयल हो आयल ना नहायल हौ रे माई। चुमावन हो गई। ए भोलेनाथ तिलक देउआ के खाए ला कुछ बनल बा? थप तो बा काथी बा? पूली पोला पनीर बुनिया रसगुल्लो बा, लटूलो बा लतूला, तेला बा। अरे केरा हो बूढ़ा सिंह के दे दी। ए बूढ़ा भैया ए नारायणपुर के केरा बड़ा नामी हो तो निकाला सजई है। ए छपरा के केरा बड़ा नामी हो तो निकाला सजई है। ए बूढ़ा भाई यहाँ के बड़ाई अपना मौगी से कही हो। गारखा के बड़ाई नारायणपुर के बड़ाई अपना मौगी से कही हो। ए बूढ़ा हम मुहावा से चुए लगी पानी हो तो रोहित कुमार डॉक्टर साहब छपारा। ए भैया नाश्ता उस्ता न खाई ये सब लड़ुआ गल बारे तिलक देउआ। ए भैया मिठू भैया देव कुमार भैया हमरा के 1000 कमे दी हो। तिलक देउआ सुत गल बड़ा चिंतामन गो से भूखले बारे से आवत है नु। हां ए भाई बूढ़ा सिंह बक्सर से आइल बारे दूर से बड़ी दूर से आइल बारे। उहाँ के सखी लोग यहाँ के थोड़े कहता लोग कि तनी पढ़ लो ए कि तनी पढ़ लो आ तनी पढ़ लो। अरे हमरा नाश्ता के दीबा पर का ए पर का लिखल है? का लिखल बा? एतवार एतवार लिखल बा। ए मौसी हम नहीं गाव तू ही लोग गावेली गोपाल गाड़ी हो। एतवार लिखल बा आ सोमार लिखल बा आ बुढ़वा के मौगी के 20 गो भतार लिखल बा तनी पढ़ लो। तोरा मौगी के 20 गो भतार लिखल बा तनी औरो हई चाची लोग कितना बढ़िया गावेला लोग। ए कि नाश्ता कम करो ए नाश्ता कम करे सार महंग आइल बा नाश्ता। ए बूढ़ा भाई आ तहरा मौगी के भातार हलुआ आइल बा। नाश्ता भइल भोजन करा दिया। तब भोजन जब करे जाता लोग हाँ जी तब बड़ा सुंदर गीत हमारा चाची लोग गावेला लोग। भगवान भोलेनाथ के अच्छा भगवान के तिलक चढ़ल हुई तब भोजनो भइल हुई नु जी भगवान देवो के देव महादेव के पूजा में से रूपा से थोड़े गइल हुई लोग खाना खा के गइल हुई लोग। हाँ जी तब बूढ़ा भाई
कौनो भी बात बोला जाला तो सोच के बोली हो। हाँ रे बोल हनु तो मन कहला सकी सावन ना रही तो तरह के कोचे चिबा जाती, लेकिन छोड़ देनी है कि जो ते तब बेहये बारे गाड़ी के कोनो क्लास ना होला। पारा को होता रहो। हाँ सनातन के ठेकेदारी ये लोग भइल बा। देखी जातना दू गोला के कुकर्मी गायक होवन सो सारा। अच्छा कोनो दू गोला के ब्यास के देखब कि डीएम बनल, एसपी बनल, चौकीदारो नइखन बनत। काहे ये भगवान के नाम पर झूठ बोलता है लोग। चलता हमारा घर में मास्टर, हमारा घर में वकील, हमारा घर में नेवी, हम वो मास्टर बने जाता नहीं बीपीएससी के। हम बबुआ रोहित कुमार डॉक्टर साहब, आकाश कुमार डॉक्टर साहब पुरस्कार दिले बारे। तो शिक्षा मुरई के खेत में नानू उपजी ना एला पढ़े के पड़ी। हाँ तो सखी लोग आवता अरे ओरियाना बबरी की गइले ओरियाना बड़ी हो गइले। आए बबुआ चिउरा के बाटे अभी गाई जी चिउरा के बाटे अभी गाई। और माई लोग कहेला चिउरा फटक की तरह एथिया में डालो। सावन मास समधि का हे नयाइले सावन मास समधि का हे नयाइले। तका कटहर के बाटे अधिका ए बूढ़ा भाई कटहर के कोवा तहरा थारी में परोसब। कटहर के कोवा तहरा थारी में परोसब। कटहरवा के कोवा बूढ़ा भाई के थारी में परोसाई। हाँ मुअरिया बूढ़ावा बहु भीरी सब गरिया के आ माई लोग माफियो मांग लेवेला तो में कुछ नेग लागेला लगेला कि हमारा के दे दो कुछ पैसा हो सुन गाड़ी के गवाही। हमारा के दे दो कुछ पैसा हो भैया गाड़ी के गवाही। हमारा 500 रुपया हमारे बड़का भैया अरुण भैया हमार मित्र राम गाड़ी के गवाही भैया गाड़ी के गवाही। अरे हमरा के दे दो कुछ पैसा हो भैया गाड़ी के गवाही। हमारा के दे दो कुछ पैसा हो भैया गाड़ी के गवाही। प्रेम से बोल दी भगवान भोलेनाथ की। भगवान के तिलक चढ़ल कहिया मटकोर हुई मटकोर इनका खानदान में ना चले। इनकर हिंदुस्तान में घर नहीं थे। हाँ इनकर पाकिस्तान में जब देश बंटवारा होत रहे जब भारत और पाकिस्तान एक जोड़े रहे तो पाकिस्तान में रह गए एगो कोना पर गए। अरे जा अरे मर्दे भगवान के कथा छोड़ के गई बनू तो बेटा बेटी पागल हो जाता। आ वो शंकर जी के हे एक बेरा भवती उठा के बिगे न तो लइका फैका हेंग हो जाई आबे ने बैठ जाए भोलेनाथ अब नीचे कुर्सिया छोड़ दी रहुआ
बैठे बैठे तो नीचे छिलवा फेंक दी ब्याजी के दहिया बोने बैठे नीचे बैठे देखी तो हम कुछो छेड़छाड़ कोई नहीं है भोलेनाथ के ना ना इनका के छेड़ी जे ओकरे के छोड़बे ना करी है बाबा लगे हाँ कहले हका कि तू